हरे सो जाइब नाही कौनो तीरथ धाम ये बलम जी। आसो जाइब नाही कौनो तीरथ धाम ये बलम जी। आइल बाटे टीजीटी के जाम ये बलम जी। आइल बाटे टीजीटी के जाम ये बलम जी। 4 साल बाद आइल बाटे तारीख हो। इहू ज्यादा छूटी जाई मांगे पड़ी भीख हो। 4 साल बाद आइल बाटे तारीख हो। इहो जदी छूटी जाई मांगे पड़ी भीख हो। बढ़ल बाटे बेरोजगारी नहीं काम ये बलम जी। बढ़ल बाटे बेरोजगारी नहीं काम बा बलम जी। आइल बाटे टीजीटी के जाम ये बलम जी। आइल बाटे टीजीटी के जाम ये बलम जी।